वो कहिस, महाराज, चाहे मैं जागत म हंव, चाहे सपना म हंव, ये दिया सो ये दिया, ये वो हरिश्चंद्र हे, अउ हमरो मन के नाम लिखे हरिश्चंद्र। चार झन रही, 500 रुपया के स्टाम्प, लिखत पढ़ी हो हे, आदमी अपन जबान ला पलटथे साहब, आज के हरिश्चंद्र। हाँ, अब ये हरिश्चंद्र होइस का? डोमराज के बन नौकर मरघटिया म करे बास। डोमराज के बन नौकर मरघटिया म करे बास। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। अब त्रेता के घटना सुनना, त्रेता, पहली सतयुग, अब त्रेता। राम बनवास जातिस का दशरथ तजतिस प्राण। का रावण सीता हरतिस का लखन ललकतिस बाण। का राम बनवास जातिस का दशरथ तजतिस प्राण। का रावण सीता हरतिस का लखन ललकतिस बाण। सीधा सीधा सोचे जाए, अगर राम बनवास नहीं जातिस तो महाराज दशरथ छै पइत राम, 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 राम कहिके खुरच खुरच के अपन प्राण ला त्याग दिस। हाँ। अउ रावण माता जानकी के हरण नहीं करतिस तो मजाल हे कोई माई के लाल लखन लाल ला बान मार दे। ये वही लखन लाल हे बेटा, जेन ये धरती ला बिना मुरली के बोहे हे, ये लखन लाल हे। ये सबके पीछू कारण कोन हे? कोन हे कारण? समय ह बन के कलंक के टीका के कइसे लग गे। समय के भैया गोवर्धन ल उठाए, कंस बकासुर मारे गोपी नाच नचाए। द्वापर युग जब आए कन्हैया गोवर्धन ल उठाए, कंस बकासुर मारे गोपी नाच नचाए। द्वापर में इंद्र जब कोप करिस कन्हैया, ब्रजवासी मन के जीव बचाए बर छीन छीन गोवर्धन पर्वत ल उठा दिस। कंस ल मारिस, अकासुर, बकासुर, उतना, उतना सब ल मारिस। गोपी मन नाच नचे। तेन कन्हैया ला, तेन कन्हैया ला। होइस का, पेड़ के छइहां म सो रहा हे। बहेलिया देखिस, ये कोन हिरन के कान काट के खींचिस बान, सटाक से मारिस। एक बान म कन्हैया के चारों खाना चित, एक बान ल दूसरइया बान नइ लगिस गुरुजी। कहाँ लगा वो कबर? चक्र सुदर्शन धारी कन्हैया, होइस का? पेड़ के छइहां म सोए कन्हैया ला मार बहेलिया बान। पेड़ के छइहां म सोए कन्हैया ला मार बहेलिया बान। अरे समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। अब ये कलयुग हे, कलयुग में बेटा ध्यान से सुनना, समय चाहे कतको निर्दयी हो जाए, समय चाहे कतको कठोर हो जाए, समय के आगू घुटना टेकना नहीं हे। मोर बात नहीं मानस मत मान, रामायण के बात नहीं मानस मत मान, मोला पता हे तैं फिल्मी दीवाना हस, तो मैं फिल्म के बात करत हूँ। एक फिल्म आइस बहुत पहले, शोले, ओमा एक खलनायक रहिस हे डाकू बब्बर सिंह, ओमा एक बात बोले हे रामायण मंच हे, लेकिन वो बात मैं बोलत हूँ। मनोरंजन के दृष्टि से देखबे फिल्म के डायलॉग, लेकिन गंभीरता से सोचबे, बहुत बड़ बात बोले हे। का बोले हे? जो डर गया सो मर गया, डरना नहीं हे। अब डर्रा गेस मतलब सब गए। काबर? समय ल देख के मत घबरा, मत हाथ छुड़ा के तैं भाग। समय के रहते बना ले जोनी, मगन होही रघुनाथ। भरतपुर में गुरुजी बताइस, एक घड़ी, आधा घड़ी, कतको कह, 3 मिनट भी सुन ले। साल में एक दिन मौका मिले हे भरतपुर में, ये जोनी बना ले, रघुनाथ खुश हो जाही। काबर? इंखर संग मा अइसे बीतिस। राम के साथ, कृष्ण के साथ, राजा नल के साथ, हरिश्चंद्र के साथ, इंखर संग मा अइसे घटना घटिस। इंखर संग मा अइसे बीतिस, का बीतही तोर मोर साथ। इंखर संग मा अइसे बीतिस, का बीतही तोर मोर साथ। अरे समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय। बोल सियावर रामचंद्र की जय। सब समय समय के बात हे। आओ, इही कलयुग में बैठ के हम त्रेता युग में चले चले। अउ वो त्रेता युग जहाँ 14 वर्ष के लिए वनवास के लिए जब राम जी महाराज निकले, जहाँ माता सीता के हरण हो चुके हे, सबरी से भी मिल चुके हे, अउ वही सबरी के पद म चले हे, सबरी के पद म चले हे। अउ जइसे पहुंचिस राम जी महाराज ह, ऋष्यमूक पर्वत में एक झन जीव रहत रहिस हे, जेकर नाम सुग्रीव हे। निवेदन करना चाहत हूँ मैं आपसे पुनः एक बार, कोनो कोनो बेरा जब अइसने होथे ना, किष्किंधा कांड चलत हे, काखर कथे, तो कहिस वही सुग्रीव बाली के। अच्छा, अच्छा, दू भाई के लड़ई हे, हमन तो एके भाई हन, त का करबो कथन सुन के। कोनो एक कहिथे कि हमर दूनों भाई म लड़ई नइ हे, त हम का करबो कथन सुन के। हमन तो तीन भाई हन, त का करबो कथन सुन के। अभी कुछ देर पहले शूर्पणखा प्रसंग होत रहिस हे। राम कथा कहत कहत कोनो ही कहिथे शूर्पणखा प्रसंग मतलब वो हे नारी मन के प्रसंग हे। ओमन नारी ज्यादा सुनना चाहिए कहिथे। मैं लेकिन निवेदन करना चाहत हूँ, शरीर में दू ठन अंग रहिथे, जेन नारी के भी बाढ़थे अउ पुरुष के भी बाढ़थे। एक ला कहिथन बाल अउ एक कहिथन नख। ये दू ठन हे, इहू तरफ बाढ़थे, इहू तरफ बाढ़थे। अउ शूर्पणखा मतलब तो इही होथे। एखर सेती शूर्पणखा प्रसंग केवल इही डहन सुने के नो हे, हमरो डहन सुने। ओइसने सुग्रीव बाली जेन कथा प्रसंग हे ना किष्किंधा कांड के, केवल दू भाई हन तभे सुनी, या मोर तो एको झन भाई में नइ सुनो, तीन झन भाई हन त नइ सुनो ना। आपसे मैं निवेदन करूं, राम कथा में ये सुग्रीव के मतलब राम कथा में जीव से परिभाषित करे गए हे। अब ये जीव कहाँ रहत रहिस हे? तो कहिस के ऋष्यमूक पर्वत में भाग के जाके रहत रहिस हे, भाग के जाके रहत रहिस हे। कथा घलो कहिथे कि बाली उहाँ जाए बर श्राप घलो लगे रहिस हे। आप सब कथा से वाकिफ हो, मैं केवल संकेत अतके करना चाहत हूँ। सुग्रीव रहिथे ऋष्यमूक पर्वत में, जहाँ बाली जा नहीं सकत हे, कोनो कहिथे श्राप लगे, कोनो कुछ कहिथे, लेकिन हम आपसे निवेदन करना चाहत हन, आप जतका भी अभी बैठे हो श्रोता समाज, वो पूरा पूरा ऋष्यमूक पर्वत में बैठे हो। ये कोई पंडाल नो हे, ये ऋष्यमूक पर्वत ही हे। ऋष्य मतलब होथे ऋषि, मूक यानी होथे वाणी, अउ जहाँ ऋषि के वाणी चलत रहिथे, उही स्थान ला ऋष्यमूक पर्वत कहे जाथे। अउ जहाँ आप सब बैठे हो, अउ हम सब कोन हन? तो हम तो जीव हन। अब आप अगर अपन आप ला टटोल के देखना, जइसे ये ऋष्यमूक पर्वत में जब आप आए हो, तो मैं कहि सकत हूँ ना, आपके नीचे गद्दा भी नहीं हे, तब आप ला एहसास नहीं होत होही, कोई चीज नहीं। आपके बगल में कोई रजाई तकिया या कोई हीटर नहीं चलत हे, जेन आप ला कोई गर्मी महसूस होवय, बिना साल के भी बढ़िया घलोक नहीं होय। मैं कहना के चाहत हूँ, सुग्रीव जहाँ गिस हे, जहाँ ऋषि के वाणी रूपी ऋष्यमूक पर्वत रहिस हे, बाली रूपी जेन हे ना, ते कोई बाली नाम बस नो हे, बाली अर्थात कहे जाता है। हम जीवन ऋष्यमूक पर्वत में जब तक कुछ नहीं होता, कर्म नहीं सताय, हमर कार्य नहीं सतात रहय। अउ जइसे पंडाल के ओ पार गेन, चप्पल जूता खोजत नहीं आय हमला, जबकि हम ही चप्पल जूता खोजना प्रारंभ कर देथे। बस सुग्रीव के भाव भी हे, सुग्रीव रहिथे ऋष्यमूक पर्वत, जीव हे ओहा। अब ये बाली ओखर तक काबर नहीं जाय, उही श्राप लगे हे कि जब तक ये ऋष्यमूक पर्वत रूपी पंडाल में, यानी राम कथा रूपी पंडाल में जब तक ये जीव रूपी समाज बैठे रही, तब तक के घर के जेन कार्य बूता हे ना, तेन भीतर में प्रवेश नहीं कर सके। तो जइसे हम बाहिर जाबो ना, तेकर बाद चप्पल कहाँ हे? खोजत तो तैं हस, चप्पल खोजत का तोला? अरे नहीं खोजत तो छोड़ ना, निकल जा। सुग्रीव के गलती ही वइसे, अतका बढ़िया सत्संग करिस, अतका बढ़िया संत के साथ में रहिस, संत नहीं, संत के साथ में रहिस हे। हनुमान जी महाराज के संग में रहिस, अतका दिन सत्संग करिस, अउ वो संत जब मिलथे तो भगवान से मिलाथे। हनुमान जी महाराज ह सुग्रीव ला भगवान से जब मिला दिस, वाह रे जीव, अतका बढ़िया संत मिलिस, अतका बढ़िया भगवंत मिलिस, ओखर बाद भी लगे मोर भाई मोर राजपाट ला हड़प ले। यानी एक बेटा के बिहाव कर लेते हो, ठीक है कर ले, अब बेटा के बिहाव के जान आय ना, नाती आ जातिस खेला लेते दू चार दिन। नाती आगे तब तो जा, का करबे महाराज, काम बूता छोड़ दे, नहीं करेगी, तो तैं छोड़ दे, तब फिर छोड़ दे। सुग्रीव घलो ठान लिए, राम जी आथे, कितना बढ़िया, भगवान जब आ गए तो कहाँ तक घर परिवार संसार के बात करत हस? एक जीव ला भगवान से बात करना चाहिए। लेकिन राम जी महाराज के साथ सुग्रीव के बात होथे, कथा से सब आप वाकिफ हो जान, आप सर्वज्ञ ज्ञाता बैठे हो सब आप। सुग्रीव जी महाराज के फिर परीक्षा घलो चालू होथे राम जी के साथ, मार सकही धन नहीं सकही। हमारे डर जीव मार सकही धन नहीं मार सकही, चिंता होइस, परीक्षा घलो लिस, बाद में सुग्रीव बल दिस, देखई भगवान, हाँ मैं मार सकथों बाली। सुन सुग्रीव मारिहौं बालहि एकहि बान। जब राम जी अतका करके भी तब वो टेस्ट लिस हे, बा का पता मार डरबे धन नहीं मारबे। वो ताल के वृक्ष सात ठन रहिथे, वो गिरवा के देखिस, वो हाड़ा घलो फेंकवा के देखिस, बहुत अकन कथा सीधा सीधा। सुग्रीव आखिरी में फिर जब विश्वास हो जाथे थोड़ थोड़, तब फिर सुग्रीव लड़े जाथे, एक घांव ठोका पीटा घलो आगे हे, ओखर बाद फिर तारा जेन हे, दूसरइया जब सुग्रीव आथे, कहिस के मैं जात हंव, देख लेबे, डर हे, का पता, बाली के एक अलग पावर रहिथे। अउ सुग्रीव जब जाथे बाली के साथ, जब युद्ध होथे, सुग्रीव ललकारथे बाली ला, अउ जइसे बाली ललकारथे ना, ततके बेर तारा देवी जेन हे, बाली के पत्नी जेन हे, अर्धांगिनी जेन हे, तेन कहिथे, स्वामी, थोकन डर लगत हे। काबर? मैं सुने हंव, उहां ना राम जी महाराज आए हे, भगवान परमपिता परमेश्वर सुग्रीव के संग में हे, अउ सुग्रीव ना तेखरे बल ला पा के आज तो ललकारत हे। अपन भाषा घलक बताइस तारा ह, अभी बताइस ना फिल्मी बात में, फिल्म में देखथन कोई भी एक्टर या एक्ट्रेस ला, तो ओखर कितना बढ़िया गाना गात रहिथे ओखर, लेकिन सही सही मोह नहीं गात रहे, भीतरी में कोई गात रहिथे। तारा घलक कहिथे, ये जे ललकारत हे ना, तेन ह सुग्रीव नहीं ललकारत हे, सुग्रीव नहीं ललकारत हे, ओखर होंठ बस हिलत हे, ललकारत तो कोनो दूसरा हे तोला। मत जा प्रभु, काबर? महाभारत के कथा घलक जानथन, जानत तो हो आपके ही। अर्जुन गे रहिस महाभारत के कथा में लड़े ला, कृष्ण संग रहिस हे, अगर भगवान नहीं रहितिस त अर्जुन जीत जातिस महाभारत ला? समझात हे बाली ला, लेकिन बाली कहिस के टेंशन मत लेना, कहिस मोर तो दोनों हाथ में लाड़ू हे। कितना बढ़िया ज्ञाता के रूप में बात करत हे। कह बाली सुन घोर प्रिय समदर्शी रघुनाथ। वो सब ला बराबर दृष्टि से देखथे, देवी ले डरात होकर के हस। मैं तो कहिथे ना, मोर दोनों हाथ में लाड़ू हे। अगर वो मार देही तो मैं तर जाहूं, अब अगर वो भगवान नहीं होही, अरे भी मैं जीत जाहूं। एमा का, कौन सा गड़बड़ का काम हे? इतना बढ़िया चालाकी से बात करथे बाली ह। मैं जानत हूँ देवी कहिस हे, रावण घलक आठ ठन अवगुण गिनाय हे, उही अवगुण ल घलक गिनाइस नारी के। लेकिन सावधान रहे, वो रावण गिनाय हे ना, तेन ल पकड़ के मत चल कि नारी में आठ ठन अवगुण होथे, वो रावण के हे। लेकिन बाली अपन डहर ले उही डायलॉग लगाथे कि ये नारी होथे ना, डर्राथे, डरपोकनी होथे। आखिरी बाली अउ कहिथे, बेटा चिंता मत करना, मैं बाली हूँ, दशरथ घलक नो हूँ। जेन आज नारी के ठन के बात ल मान के मैं वो युद्ध में नहीं जाऊँ। आदि आदि जेन बाली हे, जेन अपन तरफ से चालाकी चले के प्रयास करथे, अउ उही जब चालाकी चले के प्रयास करथे, तेखर बाद अपन अर्धांगिनी ला, पत्नी ला, तारा ला ढाढ़स बंधाते हुए चिंता करे के जरूरत नहीं हे, दोनों हाथ में लड्डू। हम मन इसने चालाक मान लेथन कभू कभू। कोनो कहिथे, जाथस तीरथ धाम, भगवान के मूर्ति आदि में जब खड़ा होथस, तो सब झन बढ़िया दान करथे, तहूँ कर ले कर। आज के चालाकी नहीं। कहिथे भगवान में जाके सब बढ़िया से सिक्का आदि सब चढ़ा दे, तहूँ चढ़ा ले कर। तो कहिस, ठीक हे, महूँ आज के बाद महूँ चढ़ाहूँ कहिथे। वो जीव के चालाकी देखथे, वो चल देथे सिक्का धर के, अउ सिक्का धर के जाथे। आज के जेन वो चालाक भक्त हे, तेखर आपके बीच में रखत हंव कि दूनों हाथ में ओखरो लड्डू कइसे आथे। तो एक झन भक्त गिस सिक्का ल धर के, अउ सिक्का ल धर के गिस, कइसे भगवान में नइ चढ़ात हस, कइसे देख ना मैं चढ़ात हंव कइसे। ओखर बाद जतका कन सिक्का रहिस तेला ऊपर डहर उछालिस ओहा। कहिस के भगवान ऊपर में रही ते तोर, नीचे गिरही ते तोर। कितना बढ़िया चालाकी चलत हे। बस इही काल भाग चलत हे। एक जीव जेन हे, तेला भगवान से वही करथे। जब तक के मांग पूरा नइ होय ना, तब तक यही बात कहिथे, हलवा पूरी बांटेंगे। मुरादें पूरी कर दे, हलवा बांटूंगी। करबे त बांटहूं, नइ करबे त नइ बांटहूं। बाली घलो कइसने जात हे, समदर्शी घलो कहत हे। अउ इही बाली हे, जेन आज तारा के समझाए के बाद भी जात हे, अउ जात हे तो कइसन जात हे? अस कहि चला महाअभिमानी। जात भी हे, तइसे नइ जात हे कि चल राम जी अगर भगवान हो, कम से कम नमन तो कर लूं ना। अस कहि चला महाअभिमानी, तृण समान सुग्रीवहि जानी। थोड़ा देर के बाद फिर भुला गे ओहा कि ओखर संग में भगवान हे, अउ वो सुग्रीव अस आय मान के एक अभिमानी की तरह चलना प्रारंभ करत हे। अउ जीवन में केवल चार झन हे, जेला समझाबे त समझ नइ आवय। पहला जेला हमन कहिथन कुतर्की कहिथन, कुतर्की जेन होथे ना, तेला कतको समझा ले, समझ में ही नइ आवय। अउ दूसरइया हे जेला मूर्ख कहिथन, अउ तीसरइया अभिमानी, अउ चौथा अहंकारी। अउ ये बाली के चारों गुण दिखत हे। एखर सेती पत्नी के बात भी न मानते हुए आगे बढ़े हे। अउ जब आगे बढ़े तब का होथे, भजन करो, चर्चा करो। बोल श्री रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। तेरी खुशबू का, तेरी खुशबू का, तेरी खुशबू का पता करनी है। मुझ पे एहसान बर्दाश्त नहीं कर सके, कैसे लगता है? करती है। तेरी खुशबू का पता करती है, मुझ पे एहसान ये हवा करती है। हमें उस राह पे नहीं चलना, हमें उस राह पे नहीं चलना जो मुझे तुझसे जुदा करती है। कभी कभी प्रकृति, कभी कभी परमात्मा भी परीक्षा लेथे। लाइन बंद, जनरेटर बंद, कार्यक्रम 2 घंटा लेट, ओकर बाद भी कार्यक्रम होगे, क्या बात है? ये राम का दीवाना साहब, अगर पानी भी गिरतिस तभो रामायण होतिस, हवा भी चलतिस तभो रामायण होतिस, लेकिन होवत हे रामायण। काबर? चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, अरे महल मिले या मिले टूटहा खोंधरा। चाहे पानी बरसे, तीपे भोंभरा, महल मिले या टूटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल राम दीवाना, ये दिल राम दीवाना, राम दीवाना, राम दीवाना। चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, महल मिले या टूटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल हे, राम हे दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी हे। मस्त राम मस्ती में आग लगे। ये बस्ती नहीं बेटा, ये बस्ती नहीं। कबीर साहब का कहे, याद हे? याद हे? कहाँ रही, कहाँ रही? कबीर साहब कहे हे का, कबीरा खड़ा बाजार में लिए कुलाथी हाथ, जो घर फूंके आपने, वो चले हमारे साथ। वो याद बताओ, और या के छत्तीसगढ़ी में बता। कबीर साहब कहे का, मैं आगी धरे बाजार में खड़े हों, जेला अपन घर ला फूंकना हे, ते मोर साथ चला जा हो। आज रात के तिहार मानना हे हो। एला समझ जइहा। कोनो नहीं गइन। काबर? सुनइया मन का कहिन, कैसा पागल आदमी हे, अपन घर ला फूंकहूं, आगी लगाहूं, तेला मैं माचिस देहूं कहिथे। ये कबीर के वाणी हे साहब, सामान्य आदमी के समझ में नहीं आय। कबीर साहब, ये छानी वाले, ये लेंटर वाले, ये खदर वाले घर ला फूंके बर नहीं कहिस बेटा, तो काला कहिस? कबीर तो ये घर ला फूंके बर कहिस, ये घर ला फूंके बर कहिस। और जे राम के दीवाना हे ना, तेन कबीर के पाछू पाछू चल दिस। और जे राम के दीवाना हे, न तो ओला ऐसा चाही, न वैसा चाही, न रुपया चाही, न पैसा चाही, तो का चाही? दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए, कृपा से भरी नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए, कृपा से भरी नजर चाहिए, नजर चाहिए। चल, हमू मन जाथन मंदिर, हमू मन जाथन मंदिर गुरुजी, 11 रुपया धर के, 11 रुपया, अउ 11 रुपया में 2 करोड़ के सौदा करके आथन। 11 रुपया काबर? 10 रुपया के नरियर कहाँ मिलथे? मंदिर में मिलथे। दुकान में लेबे त एक नरियर के कीमत 20 रुपया बेटा, अउ मंदिर में लेबे 10 रुपया। 1 रुपया के अगरबत्ती, स्पेशल अगरबत्ती, भगवान कसम, बिन धुंगिया के अगरबत्ती। वो अगरबत्ती जला दे, नाक के तीर में ले, दूसरा बंद कर, जोर से सूंघबे, जरा खुशबू नहीं आय। बिन धुंगिया के अगरबत्ती काखर बर? भगवान बर। अउ अपन घर बर का लाथे? पाइनएप्पल, जेट ब्लैक, स्वर्ण चंपा, नाइट क्वीन। अंगना में जला के पड़ोसी दुआरी में जाके सूंघथे। मतलब मैं अगरबत्ती जलाए हंव तेन पड़ोसी घर तक के खुशबू देथे। वाह रे मतलबी इंसान। केरा कइसे दिखथे? केरा, केरा कइसे दिखथे गुरुजी? पिंवरा। मैं करिया केरा देखे हंव। ये ताजुब के बात नहीं हे। जब हरियर मिर्चा, पिंवरा मिर्चा आ सकत हे, त पिंवरा केरा भी करिया केरा आ सकत हे। मंदिर में जाके पूछे, केरा कतका के? उंगली अंदर, करिया करिया केरा। मैं पूछे, भैया, कइसे पीछा केरा बेचत हस भगवान बर? कहे, चलो बात महाराज के, ये जतका आथे मंदिर में, तेन बने केरा धर लेथे अउ करिया केरा देवता चढ़ाथे। हाँ, सही बात हे, अपन घर में लगे। कतका आही अउ कतका जाही, वो कभू नहीं कहे। करिया अगरबत्ती ला। अगर पैसा दौलत छोड़ी दुनिया।